अच्छा भैया रो सभी के समक्ष एक देश दुनियादारी गीत प्रस्तुत करता नहीं शारदा डिजिटल लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो के तरफ से जना स्टूडियो के मालिक बने संजीत मधुसी जी स्टूडियो से रोवा सभी के गीत देश दुनियादारी पेश करता नहीं देखी सोच कैसन बा आदमी सोचा था कि लड़की के चाहे लड़किया के पढ़ा लिखा के शिक्षित बनाए शिक्षित के जगह अशिक्षित लोग भइल जाता यही पर एगो गीत बा जिसमें जी हमरा नाल से संगत करल बानी धर्मेंद्र बाबा बिंजू से बबलू बाबू है ना जोड़ी से अनिल जी का जी आरे बाप माई जाने पढ़ी अरे बाप माई जाने पढ़ी बबुनी होई है ज्ञानी अरे बबुनी होई है ज्ञानी हो कहानी सुनी बबुनी के चढ़ल जब जवानी हो कहानी सुनी बबुनी के चढ़ल जब जवानी हो कहानी सुनी बबुनी के बबुनी होई है ज्ञानी अरे बबुनी होई है ज्ञानी हो कहानी सुनी बबुनी के चढ़ल जब जवानी हो कहानी सुनी बबुनी के भाई पढ़स लिखस कम बेसी रूपवा सजावेली पढ़स लिखस कम बेसी रूपवा सजावेली देखी समय कैसे आइल बा पढ़े जाता री बबुआ बबलू पढ़े के भेजल जाता स्कूल में तो लागत पुल में ढुके पढ़े पढ़त लिखस कम बेसी रूपवा सजावेली कहीं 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 कुछ खोज जैसे आँखिया नचावेली कहीं कुछ खोज जैसे आँखिया नचावेली ए धर्मेंद्र बाबा देखी देखी बाबूजी के देखी देखी बाबूजी के देखी देखी बाबूजी के बढ़े पारासानी अरे बढ़े पारासानी हो कहानी सोनी बबुनी के चढ़ल जब जवानी हो कहानी सोनी बबुनी के काम करे कहला पर बैठक मनवा मारी काम करे कहला पर बैठक मनवा मारी ना जाने कौन इनका भइल बापे मारी ना जाने कौन इनका भइल बापे मारी समझ में नहीं किया घर के गर्जियों लोग परेशान होता कि आखिर इनका भइल पका और का पलंगे पर मम्मी जी से पलंगे पर मम्मी जी से पलंगे पर मम्मी जी से मांगस खाना पानी अरे मांगस खाना पानी
हो कहानी सुनी बबनी के, चढ़ल जब जवानी हो कहानी सुनी बबनी के। धर्मेंद्र बाबा, ऐसने लड़की जब ससुरा में जातिया जाने के कारण घर खराब हो जाता। भइल बियाह जब ससुरा में गईली, भइल बियाह जब ससुरा में गईली, दू चार मास बीतल अलगा हो गई। जानी हो कहानी सोनी बबनी के, चढ़ल जब जवानी हो कहानी सोनी बबनी के। चढ़ल जब जवानी हो कहानी सुनी बबनी के।